तोनी के परो तने भतर काटी सबतिया मंग धोवनी उजरनी तर को कुचर जी ई खइबू लइका बेबू कच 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 आहा खइला से ओठो लाल रहेला हो मस्त लागी चलनी बनावे हो अरे ओठ पोली पिस्टी लगावे लो गोलू सोरो ए में दिल धावा कावे रो गोलू बाय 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 को मुदिया करे अरे लपला हिला हिला लपला हिला हिला लपला हिला हिला आय हाय लपला हिला हिला है दूगो पहले बनाई नीक बन जाई न सिनार त 7 गो किन के लेके अब 7 गो पूरा महंगा बेचाला को हलवा बनेला हलवा त सब कोई खाला पकौड़ी के खा के दिखाओ आय चुकंदर के पकौड़ी हो सबत अल्लाह तने करो मेरा प्लेट दी अरे बनी जाली पिस्टिक हमारा ओठावा के राजा जी बनी जाली पिस्टिक हमारा ओठावा के राजा जी तू सत रहब बोले बोले आई बड़ा मजा जी तू सत रहब बोले बोले आई बड़ा मजा जी ओहो ऐसन तक केहू दुनिया में आदमी ना खइलो एकरा खइला से खून बढ़ जाला लाल बाटे 1 लीटर खून के कमी हो गरे डॉक्टर हमके कहलस खा हो खा चुकंदर चुचुंदरिया के चुकंदर निक थोड़ा लागी हमें के लागी पापा हमके सलाद बना के देलन इन दोनों के बुद्धि होई खइबे स कबो हम गाल के राज पूछ के देखो गाल काहे लाल बा अरे बुझे तू इतना दुबरा काहे बोली पाउन तरह के खाए के ना देबे ना खाए के तो हर चीज के सुख बा लेकिन एनी टाइम बुढ़िया पर बर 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 देख करत रहे ले सास ससुर के बचिया बात के इग्नोर कर दे जब तक जिया त तबे तक ना माई का सोन गम कत रे लहसुन प्याज जीरा मरीच देले बनी पकौड़ी छन के तोरा खातिर 1 महीना रह आ चिकन चकन हो जा तब जही है ठीक बा आई ना तो हमरा के खाए पिए के मिलेला ना तो देखते बड़े करत करत ससुरा में देह टूट जाता टे आ तोरा तो छुट्टिए ना घर से लागल कि एकदम ड्यूटी पर लागल ये पूछे या ना माई बुढ़िया भेजी तबे ना देखो तड़ू कैसे केतना नाक रगरला पर भेजले हिया हो जाई बिया सुखी से खाए के बाद तुरंत उनका पकौड़ी छानते तुरंत में हम लेके आओ तनी आ खाओ आज पूरा बैठ आराम से रह भाई भौजाई बा माई बिया ठीक ना आ मोटा जी तब ससुरा जाई है तब का खाली चिंता लेवे के बा नैहर के देही कहेली सन का नैहर वाले तोरा कहे सन त देहिया भेज के दे अरे कौन तो गलवा कह रे तोरे ससुरा के समझी नहीं कहत रहे अब हम का कह समझ समझ के छोड़ दिन तो उनका तो चोट देती तुरंत लेके आओ तनी पकौड़ी खा ले टोक जोई बो राजा चुलिया के हुक्म लोटोक जोई बोए बामल चुलिया के हुक्म कितना सुघर बना लेनी हो दैया लेके जाते बागान में खाई बागान में चिड़िया चुरुम के देखा देखा ऐसा कबो मिला खोई खैले हो सब खिलरिया नहीं मिलल होई हाँ कितना मस्त है चुकंदर का पकौड़ा चलो का पकौड़ा ए कनिया अच्छा कहमा गायब हो गइले जैसे पगली यही पर सत खेलनी के पगली कहिना यही से ना कहिना कनिया दुलहीन काहे से मन बढ़ू गइल बिया ओइ मटर छिलके ओ सही बा हाय का गोले गोले ई कार्ड इजी माई रे माई पूरा लाले लाले भइल बा ई आ पियजिया ओ जे कहां बटे जना के पकौड़ी छान के देलनी हम छिनरी है चुकुंदर घोर के रखले बे बेसन में आय ओ सही भी छिलने ले ओकर पकौड़ी होला हो आ पियजिया के पकौड़िया केने बाबू हो सबत इकला त खा के देख कोड़िया गइल खा ठीक खा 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 कच देना काट पकौड़ी हटे हो माई तब का गोले गोले खाई जाला ई कोड़े प्याज के बनली बड़ू का हो टेस्टी निकला गो तो तुम रसगुल्ला लिखा मीठा नीमक मीठा मीठा लागत आटे आ नीमक ना हो एकदम चीनी हो ई चुकंदर ले ले बिया के लवड़िया ये चुकंदर अरे तेरे बोलबे ने भतर काटी अरे सत खेलनी भौजाई हड़ू ई से छोड़ दी ना अपन भैया के रख ला बेजुआ के हम का खाई अपन चोरिया में घुसा ला खो खो को तो रखा तो मेहनत से माई ए माई अरे अब भाई मी मेरा ससुर जाता नहीं ठंडा खा कितना खाई ई खाइए माने प्याज के पकौड़ी छनवाओ तरे ओइ प्याज हरे चकुंदर ले रहे छोटा हरम जदी पोछ द सड़िया में मोत तेल खिया
अरे मत हम खियाई पर याद रखो को अरे हमें लड़कियां का बोल दो छोड़ो ना देख तो मैं कुल तेल लगा के का कर देला अरे साता खेला नहीं छीना रे मैं का हाला करे हमार खियावतिया हमार के खियाव का बोतल का अरे तू अरे क्या को कबू ना ई हो करे कबू ना क्या हो न देख खा के देख रे दोगला मेरा बसुआ तोर माई का बनैली बे देख ई का चुकुंदर चुकुंदर के पकौड़ी खलने में रानी का दिली यार 5 किलो प्याज के छान बना के दे के कहला से चुकुंदर के पकौड़ी छाने के हम बनानी ए, तारा कमजोरी भइल बा डॉक्टर कहले रहे चुकुंदर खेवा अनार खेवा मौसमी के जूस पियावा त तू के पकौड़ी छान देलवा खून के कमी बा कैसे पूरा हो चुप रे कैसे एकस ना के कह दिया के छाने के को कि हमारे बेटी के देखे जरत और सामने काहे के जर तड़स बहन के देखे के उजरला तू तो जरत ना हम जरूरत नहीं खी एकरा कपड़ा पर लगा दे अपना कपड़ा लाल रंग हो जाए ए रे हां ओके खैला पियला से खून बढ़ेला रगड़ के तू तेल मारेलू मातारी बाड़ू नुकसानी जीवा बाड़ू तू पर लड़की के मुंह में टूट के कौन में बालू का और ना तो रुबे पकले नहीं के काचा बेसन देखा बटी ना, बाकी चुकुंदर पाकी पियाजिया कुकुल के खिया दे तहर मेहरानू पका के रख दी कुकुर खाता प्याज कुकुर खाता बेच दे रही 1-2 रुपया मेरे नतिया बेच दे रही मलाई लवाए रही मलाई आजकल बेचाता तू गोइठा में घी हाथ मारे, सुखावत सुखावत हाँ, दलिदर कर बबई देबू माई माई रे हम झूठिया के बाजे चालू, झूठो। महीना कहत रहले रहे के ना अब वो ये उठा दे हम ना रहम काहे ना रहबू तोहार मेरा अरे यार मेरे रोका बहुत बहन ये रे बहन ये बहन ये तो रही ना रन मुंह पे हिंग डाले गोरा हिंग डाले आई बिया 2 दिन 4 दिन रही ओकरा बाद तो चल हे रहुला लौकता छिंगा कुछ नहीं रखो